नाज़रीन, लेबनान की जानिब से तिल अवीव के हाईली सेंसिटिव टारगेट्स पर हमला कर दिया गया है। साथ हाइफा में वेरी इंपॉर्टेंट बेसिस को भी निशाना बनाया गया है। इसके साथ ईरान से खबर यह सामने आ रही है कि ईरान ने बैलिस्टिक मिसाइल इंटरकॉन्टिनेंटल यानी एक बरे आज़म से दूसरे बरे आज़म तक मार करने वाले मिसाइलों का पहली बार टेस्ट कर लिया है, जिसने नेटो में भी खलबली मच गई है और तिल अवीव के अंदर भी खलबली मच गई है, क्योंकि ये बहुत बड़ी बात है। एक बरे आज़म से दूसरे बरे आज़म तक मार करने वाले जो मिसाइल हैं वो बहुत चंद ही मुल्कों के पास है। तो ईरान से ये इतनी बड़ी खबर जो है वो सामने आ रही है। इसी दरमियान ट्रंप के आने के बाद दुनिया में खलबली मची हुई है और एक अंदरूनी महाज ट्रंप ने खोल दिया है और एक बैरूनी महाज है। और अब खबर यह सामने आ रही है कि ट्रंप शाम से फौजों को निकालने जा रहा है। यह बहुत बड़ी खबर है और इसराइल के लिए यह सबसे बड़ा धचका है। एक पूरी इजरायली लॉबिंग के तहत फौजें मिडिल ईस्ट के अंदर लाई गई थी और ट्रंप ने शाम से फौजें निकालने की इतला सामने आ रही हैं। ट्रंप के दौर में ही अफगानिस्तान का जो इनखला है वो शुरू हुआ था और उस वक्त ट्रंप प्लान कर रहा था इराक से, शाम से, वहां से फौजों का निकालना, लेकिन चूंकि उसकी दूसरी टर्म पूरी नहीं हो सकी, मतलब दूसरी बार वो नहीं जीत सका, तो वो मामला दरमियान में रह गया। अच्छा, तो अब खबर ये सामने आ रही है कि शाम से वो फौजें निकालने जा रहा है। और अमेरिका से एक और खबर सामने आई है, अमेरिका ने नेटो छोड़ने का ऐलान कर दिया है। दुनिया बदल रही है नाज़रीन, एक एक इतनी बड़ी बड़ी खबर है कि इसका अहाता कैसे किया जाए। यानी नेटो ने दुनिया को शेप किया है और नेटो क्या है? अमेरिका यानी अमेरिकन लेड नेटो है। आज अमेरिका धमकी दे रहा है नई अमेरिकी इंतजामिया यानी ट्रंप की इंतजामिया कि वो नेटो को छोड़ सकती है। इस हवाले से वो बात कर रहे हैं और कतर मुज़ाकरात से निकल गया। बहुत बड़ी एक और खबर सामने आ रही है, कतर मुज़ाकराती प्रोसेस से एज अ मीडिएटर जो है वो वहां से निकल गया है। और इसी दरमियान सिर्फ 96 घंटों के अंदर यूरोप और ट्रंप इंतजामिया आमने सामने आ गए। यूरोप और ट्रंप बिल्कुल उनका फड्डा पड़ गया है और फड्डा पड़ा है इलोन मस्क की वजह से, ट्विटर की वजह से। तो बात बहुत आगे जो है वो चली गई है। इसी दरमियान ट्रंप के ऊपर पहली असैसिनेशन अटेम्प्ट भी हो गई है और इल्जाम लगाया गया है ईरान के ऊपर। सदर मुंतखब होने के बाद पहली असैसिनेशन अटेम्प्ट ट्रंप के ऊपर हुई है और उसका सीधा मुद्दा जो है ईरान के ऊपर लगा दिया गया है। अब देखिए कि एक से बढ़कर एक खबर जो है वो आ रही है और कुछ समझ नहीं आ रही कि कब क्या अब आगे हो जाए। तो अनसर्टेनिटी जो है वो बढ़ती चली जा रही है। ये तमाम खबरें आपके साथ शेयर करेंगे। जिन लोगों ने चैनल को सब्सक्राइब नहीं किया उनसे रिक्वेस्ट करेंगे कि चैनल को जरूर सब्सक्राइब कर लें ताकि हर आने वाली वीडियो आप तक पहुंच गए। नाज़रीन, आगाज हम ईरान से करते हैं। खबरें ये सामने आ रही हैं कि ईरान की जानिब से कुछ वेरी सस्पिशियस मिसाइल टेस्ट हुआ है, लेकिन यह क्लियर नहीं है कि यह कौन सा मिसाइल टेस्ट था। लेकिन इसमें एक बड़ी दिलचस्प बात हुई है और वह दिलचस्प बात यह है कि इस वक्त ताज़ा तरीन खबरें जो सामने आ रही है ईरान से, वो यह है कि ईरानियन पब्लिक इस वक्त जो सबसे ज्यादा वर्ड इंटरनेट के ऊपर जो वो सर्च कर रहे हैं वो वर्ड है इंटरकॉन्टिनेंटल बैलिस्टिक मिसाइल्स। इस वक्त ईरानियन पब्लिक जो इंटरनेट के ऊपर सबसे ज्यादा वर्ड सर्च कर रहे हैं वो इंटरकॉन्टिनेंटल बैलिस्टिक मिसाइल है। और इधर खबर यह है कि ईरान ने कुछ सस्पिशियस मिसाइल टेस्ट किया है, लेकिन यह पता नहीं है, ईरान ने कुछ अनाउंस नहीं किया कि उन्होंने क्या टेस्ट किया है, लेकिन यह कंफर्म है कि उन्होंने कोई मिसाइल टेस्ट किया, कोई बड़ा मिसाइल टेस्ट किया है और ईरानियन पब्लिक ये सर्च कर रही है। तो इन दोनों डॉट्स को मिलाएं तो मीडिया स्पेकुलेशंस इस वक्त ये बता रही हैं कि ईरान ने बहुत कामयाबी के साथ इंटरकॉन्टिनेंटल जो बैलिस्टिक मिसाइल है उसको टेस्ट कर लिया है। बहरहाल ये ईरान की बहुत बड़ी कामयाबी होगी अगर ऐसा हुआ है तो। लेकिन आप देखिए कि ये पॉसिबल इसलिए है कि अभी उन्होंने स्पेस अपना मिशन भी लॉन्च किया है और ईरान कितनी तेजी से एडवांसमेंट कर रहा है वो हम सब जानते हैं। और अभी कुछ दिन पहले नॉर्थ कोरिया ने इंटरकॉन्टिनेंटल बैलिस्टिक मिसाइल जो है वो टेस्ट किया था और हम जानते हैं कि नॉर्थ कोरिया और रशिया मुकम्मल सपोर्ट जो है वो ईरान को दे रहे हैं। तो बहरहाल इस पर मजीद क्लियरेंस आ जाएगी, लेकिन बहरहाल तिल अवीव में खलबली मची हुई है। अब आगे चलते हैं। हिजबुल्लाह के हवाले से जो खबरें सामने आ रही है, हिजबुल्लाह वेरी एग्रेसिव अप्रोच के साथ जो है वो आगे बढ़ रही है एंड ट्रूली ब्रिंगिंग डाउन इजराइल ऑन हिज नीज। घुटनों के ऊपर हिजबुल्लाह ले आई है जिस तरह के वो अटैक्स कर रही है। अभी तिल अवीव के ऊपर अगेन हाईली जो सेंसिटिव टारगेट्स हैं उनको हिट किया गया है। तिल अवीव के साथ जो हाइफा में हाईली सेंसिटिव टारगेट्स हैं, मिलिट्री बेसेस हैं, उनको कामयाबी के साथ निशाना बनाया गया है। हाई एंड वेपन्स, क्वालिटेटिव मिसाइल साल्वोस, उनके साथ निशाना बनाया जा रहा है। नंबर 1 कैटेगरी के टारगेट्स, नंबर 1 वेपन्स के साथ उनको हिट किया जा रहा है। अभी आगाज हम करते हैं तिल अवीव के ऊपर जो बड़ा अटैक हुआ है। पिछली वीडियो में भी
खबर आई तिल अवीव के ऊपर अटैक हुआ, ड्रोन्स हिजबुल्लाह की जानिब से भेजे गए। यानी आप देखें ना, नॉन स्टॉप अटैक्स हैं, नॉन स्टॉप। और तिल अवीव और हाइफा दो बड़े सिटीज और वो हिजबुल्लाह के हमलों की जद के अंदर हैं। हम इस कामयाबी को जो हिजबुल्लाह की है इसको एक्सप्लेन नहीं कर सकते हैं। एक नेशनल आर्मी भी इजराइल से इस तरह नहीं लड़ सकती, इतने सोफिस्टिकेटेड तरीके से, इतने वाइज तरीके से। पता नहीं कौन से मिलिट्री माइंड्स है जो हिजबुल्लाह में बैठे हुए हैं, और जिस तरह से वो अपने वेपन्स को इस्तेमाल कर रहे हैं इजरायली एयर डिफेंस के खिलाफ। और हाईली सोफिस्टिकेटेड जो मिलिट्री मशीनरी है इजराइल की, नेटो की, अमेरिका की, उसके खिलाफ एक नॉन स्टेट एक्टर होते हुए, और फिर तमाम दबाव है, फिर बमबारी है, फिर नेवी के हमले हैं, फिर अमेरिकी और वेस्टर्न इंटेलिजेंस का उनको सामना है, इन सब से वो लड़ रहे हैं। और इतने मुनज़्ज़म तरीके से वो हाइफा पर हमले करते हैं, इतने मुनज़्ज़म तरीके से वो तिल अवीव पर हमले करते हैं, और नंबर 1 टारगेट्स को निशाना बनाते हैं। और कब, कितने, कौन से मिसाइल, कौन से वेपन भेजने हैं, ये भी वो इतने मुनज़्ज़म अंदाज से, इतने सोफिस्टिकेटेड अंदाज से कर रहे हैं कि पागल हो गई है दुनिया। यकीन मानिए, कोई मतलब इस मिलिट्री स्ट्रैटेजी को जिस तरह से हिजबुल्लाह जंग लड़ रही है, ये समझ से बाहर है कि हिजबुल्लाह मतलब एक नेशनल आर्मी से भी, एक पावरफुल नेशनल आर्मी से भी बढ़कर इस वक्त कन्फ्रंट कर रही है इजराइल को। ऐसा नहीं है हिजबुल्लाह के पास वो मिसाइल फायर कर देते हैं, ऐसा तो कुछ भी नहीं हो रहा। वो तो मुनज़्ज़म तरीके से, मुनज़्ज़म टारगेट्स को मुनज़्ज़म मिसाइलों के साथ और ख़ास वक्त में ख़ास तरीके से हिट कर रहे हैं, और सिस्टमेटिक उनकी इंक्रीज है पेस की। और आप देखिए, जो दुनिया की बड़ी पावरफुल आर्मीज होती हैं वो क्या करती हैं, वो एक इक्वेशन सेट करती हैं। यानी अगर कैपिटल हिट हुआ है तो कैपिटल हिट होगा, अगर ये एनर्जी सेक्टर हिट हुआ है तो एनर्जी सेक्टर हिट होगा, अगर सिविलियंस हिट हुए हैं तो सिविलियंस के हवाले से टारगेट जो है वो हिट किया जाएगा। तो ये जो अप्रोच है, ये ना ही नॉन स्टेट एक्टर्स के पास होती है, और ना ही नॉन स्टेट एक्टर्स के पास किसी किस्म की ऐसी सोफिस्टिकेटेड जो मिलिट्री पावर है वो होती है कि उनके पास ऐसे वेपन्स हो कि वो इस इक्वेशन को सेट कर सकें। और खासकर इजराइल जैसे मुल्क के सामने, कि इजराइल बेरूत को हिट करता है तो वो तिल अवीव को हिट करते हैं, अगर वो सबर्ब्स में हिट करते हैं तो वो हाइफा को हिट करते हैं, अगर वो इधर किसी मिलिट्री टारगेट को निशाना बनाते हैं तो वो मिलिट्री बेसिस को निशाना बनाते हैं, अगर वो सिविलियंस को हिट करते हैं तो वो जो नॉन इवैक्यूएटेड सेटलमेंट्स हैं उनको निशाना बनाते हैं। अगर इजराइल कहता है कि इन्होंने किचन के अंदर मिसाइल रखे हुए हैं, तो हिजबुल्लाह कहती है कि फिर ये सारी सेटलमेंट्स भी हमारा लेजिटिमेट टारगेट है, यहां से फौरन निकल। मतलब इस इक्वेशन के साथ इजराइल को कन्फ्रंट करना ये कोई बच्चों का खेल नहीं है, ये कोई शुगल नहीं है। ये बस ऐसे ही नहीं है कि हिजबुल्लाह एक दिन उठी और उसने ये सब कुछ अचीव कर लिया, ऐसा नहीं है। यहां हजारों लोगों की शहादतें हो चुकी हैं, और पिछले 20 साल से, बल्कि आप इसको 30 साल का अरसा बनता है जो हसन नसरुल्लाह की क़यादत के अंदर हिजबुल्लाह ने इस आज की जंग के लिए तैयारी की है, और फिर कॉन्टिन्यूसली वो शाम और इराक की जंगों के अंदर इंगेज रहे हैं। ठीक है, तो इसलिए इस बात को समझिए कि जब पूरा बिट्रेल हुआ है, जब पूरी इस्लामी दुनिया ने बिट्रेल किया, तो ऐसे में जो रेजिस्टेंस लड़ रही है और इतने मुनज़्ज़म अंदाज से लड़ रही है, दिस इज अनबिलीवेबल। और इसीलिए इजराइल हार चुका है और उसके जीतने के कोई चांसेस नहीं है। और वेस्ट में बैठे इजराइल के इत्तेहादी इस बात को अच्छे तरीके से समझ रहे हैं कि जब हिजबुल्लाह इतनी सोफिस्टिकेशन दिखा रही है, इतने मुनज़्ज़म तरीके से जंग को आगे लेकर चल रही है, तो यही वो चीज है जो सबको क्लियर कर रही है कि इजराइल यहां से जीत नहीं सकता है। ठीक है, तो इसलिए ये बहुत इंपॉर्टेंट है इस जंग के डायनामिक्स को समझना और उनको ट्रूली अंदाज के अंदर जो है वो आगे कन्वे करना। अच्छा, अब जरा हेडलाइंस देखिए। जो तिल अवीव के ऊपर पहले हमला हुआ है, मालम मिलिट्री फैक्ट्री है, इसको अटैक किया गया। हिजबुल्लाह says we bombed the Malam military factory south of Tel Aviv with a barrage of qualitative missiles. According to the estimate, the Malam military factory targeted by the resistance produced 10 to 25% of the air defense industries. पहली बार इस मिलिट्री इंडस्ट्री को निशाना बनाया गया है। और ये कितनी इंपॉर्टेंट मिलिट्री इंडस्ट्री है, इजराइल की जो 10 से 25% जो डिफेंस नीड्स हैं वो ये वाली इंडस्ट्री पूरी करती है। यानी अगर आप 3 बड़ी उनकी मिलिट्री इंडस्ट्रीज को करें, जिसमें नंबर 1 राफेल, उसके बाद नंबर 2 ये आती है, 10 to 25% उनकी नीड्स ये वाली फैक्ट्री पूरी करती है।
جس کو پہلی بار حزب اللہ کی جانب سے نشانہ بنایا گیا. اور آپ ایک اور بات ذہن میں رکھیں, یہ جو بار بار رپورٹ ہو رہا ہے کہ فلاں ملٹری انڈسٹری کو نشانہ بنا دیا گیا, فلاں ملٹری بیس کو نشانہ بنا دیا گیا, یہ ایسے نہیں ہو رہا. یہ جیسے میں نے آپ کو پہلے ایکسپلین کیا نا کہ منظم طریقے سے ہو رہا ہے. تو جنگ کے جب آپ نے پہلے 6 مہینے دیکھے, حزب اللہ جو سرویلنس سسٹم تھا اسرائیل کا بارڈر کے ساتھ ساتھ, اس کو کس طرح تباہ کر رہی تھی, اور منظم طریقے سے حزب اللہ نے ایک ایک ٹاور کو تباہ کیا ہے, ایک ایک ٹاور کو 130 کلومیٹر کے بارڈر کے اندر, اور سرویلنس سسٹم پوری طرح سے اڑا کے رکھ دیا حزب اللہ نے. ایک منظم اپروچ کے ساتھ انہوں نے یہ کیا. پھر ہم نے دیکھا کتنے منظم اپروچ سے انہوں نے آئرن ڈوم کو ناکام کیا ہے. آئرن ڈوم کے جو ریسورسز ہیں اس کو ڈپلیٹ کیا ہے. جو انٹرسیپٹر میزائل ہیں وہ آج کم پڑ گئے ہیں اسرائیل کے پاس, حالانکہ پیچھے 40 ملکوں کا اسلحہ ہے جو اسرائیل تک پہنچ رہا ہے. تو یہ بھی ایک منظم طریقے سے سارا کچھ. تو یہاں پر جب آپ ریپیٹڈلی یہ سن رہے ہیں کہ یہ فیکٹری ہٹ ہو گئی, یہ انڈسٹری ہٹ ہو گئی, تو یہ بس ایسے ہی نہیں ہے حزب اللہ اٹھتی ہے اور بس داغ دیتی ہے. نہیں, یہ منظم طریقے سے ہے کہ وہ کمزور کر رہے ہیں. اب دیکھیں وہ جو ہر مثال داغتے ہیں, ہر تو اس انڈسٹری میں یا اس بیس میں جا کر نہیں ٹکرا رہا. تو بہت سارے نئے میزائلز بھی وہ ٹیسٹ کر رہے ہیں, نئے ویپنز بھی ٹیسٹ کر رہے ہیں, کیونکہ یہی تو ان کے اصل ٹارگٹس ہیں. 30-40 بنتے ہیں. اگر یہ مکمل طور پر ڈسٹرائے کر دیے جائیں تو اسرائیل مکمل طور پر, ان کی عسکری قیادت مکمل تباہ ہو جائے گی. اسرائیل جنگ چلا ہی نہیں سکتا ہے. تو اسی لیے حزب اللہ ان کو بار بار ہٹ کر رہی ہے. کہیں ایک میزائل گرے گا, کہیں 2 گریں گے, کہیں ڈیمیج ہوگا. آہستہ آہستہ وہ اس کو ایک تو مکمل ڈسٹرائے کر رہے ہیں, نئے ویپنز ٹیسٹ کر رہے ہیں, اور ان تمام سینسٹیو سائٹس کو انہوں نے ہائی الرٹ کے اوپر رکھا ہوا ہے. یعنی یہ مسلسل ایک تھریٹ کے اندر ہیں. یہاں پر جو بھی وہ کام کر رہے ہیں, یہاں پر ورکر سارے وہ, اور پوری اسرائیلی ملٹری وہ انڈر تھریٹ ہے کہ کسی بیس کو بھی سکون نہیں ہے. کسی بیس کے اندر بھی یہ نہیں ہے کہ اسرائیلی سکون سے سو رہے ہیں, ایسا کچھ بھی نہیں ہے. ان میں مسلسل یہی خوف ہے کہ کب کوئی ڈرون آ جائے گا. ٹھیک ہے, تو یہ بڑا امپورٹنٹ سائیکولوجیکل وارفیئر کے لیے بھی یہ بہت امپورٹنٹ ہے. اب ذرا اس کے علاوہ دیکھیے حائفہ اور ادھر ادھر باقی جو حملے کیے گئے ہیں. ایک وقت تھا آج سے 2 ماہ پہلے کہ حائفہ پر اٹیک ہوتا تھا تو کہتے تھے بہت بڑا اٹیک ہوا, اور آج دیکھیے حزب اللہ جنگ کو کس لیول کے اوپر لے کر گئی ہے کہ حائفہ تو مطلب ایک نارمل سی بات بن گئی ہے کہ ابھی بھی حائفہ, ابھی بھی پھر حائفہ, دن میں کوئی 10 مرتبہ حائفہ کو نشانہ بنایا جاتا ہے. یہاں پر جو بیس ہٹ ہوئی ہے وہ بھی نمبر 1 کیٹیگری کی بیس ہے. We targeted the Haifa technical base affiliated with the Israeli Air Force and containing a training college for preparing Air Force technicians in the occupied city of Haifa with salvo of qualitative missiles. اندازہ کریں ایئر فورس کے ساتھ اٹیچ جو بیس ہے, جو ٹرینر مطلب وہاں سے جو پائلٹس ہیں جہاں سے ٹرین ہوتے ہیں, اس کو ہٹ کیا ہے. تو ان کے پاس یہ لوکیشنز آنا, نقشے, انٹیلیجنس, پھر وہ ویپنز آنا اس کو ہٹ کرنے کے, یہ بہت بڑی بات ہے. اس کے علاوہ حزب اللہ فائرڈ ڈزنز آف راکٹس ٹوڈے ٹورڈز دی ویسینٹی آف حائفہ اینڈ لوور اینڈ ویسٹرن گلیلی. ایک بار پھر حائفہ پر اٹیک ہوا ہے. 2 rocket salvos were launched towards the occupied Galilee. Our fighters targeted the occupied city of Safed for the second time with the barrage of rockets. سفید کے اوپر بڑا حملہ. We bombed the Kiryat Shmona settlement for the second time with the barrage of rockets. اس کے علاوہ settlement of Katazreen with the salvo of rockets as part of warning issued by the resistance to a number of settlements in the north. کہ وہ settlements جن کو وارننگ ہے ایویکویٹ کریں, ان کو ساتھ ساتھ حزب اللہ بمباری کر رہی ہے تاکہ پریشر مینٹین رکھا جا سکے ایویکویشن کے لیے. We targeted the settlement of Hatzor, Haglit, Rosh Pina with rocket salvos as part of the warning issued by number of settlements in the north. اس کے علاوہ ابیمم settlement کے اندر اٹیک کیا گیا ہے. یہ حزب اللہ کے جو ہیں وہ تازہ ترین حملے ہیں. اب ناظرین جو اگلی خبر سامنے آ رہی ہے وہ قطر کے حوالے سے. قطر سے بہت بڑی خبر ہے, یہ بہت بڑا چینج ہے. قطر میڈیٹر رول سے نکل گیا. 2 میڈیٹر کنٹریز تھے, ایک ایجپٹ تھا اور دوسرا قطر تھا, اور تیسرا آپ امریکہ کو گن سکتے ہیں. چونکہ امریکہ پارٹی تھا اسرائیل کی, لیکن بہرحال وہ اپنے آپ کو بتاتا نا کہ میں تو نیوٹرل ہوں. تو بہرحال یہ 2 بڑے کنٹریز تھے جو مذاکرات کر رہے تھے. قطر ان میں سے نکل گیا ہے. اور یہاں پر جو حماس کی لیڈرشپ کو خبر آ رہی تھی کہ ان کو کہا گیا کہ وہ کنٹری کو چھوڑ دیں, وہ خبر بھی سچ ثابت ہو گئی ہے. ذرا پہلے 3 ہیڈ لائنز دیکھیے. Diplomat says Qatar pulling out of Gaza mediation role confirms Hamas to be ousted. Qatar warned Hamas that the Doha office no longer serves its purpose, diplomatic source told AFP. The Qatari informed both Israelis and Hamas that
as long as there is a refusal to negotiation deal in good faith they cannot continue to mediate. अब नाज़रीन बात यह है कि कतर निकलना चाह रहा था इस मेडिएशन रोल से, लेकिन अमेरिका के दबाव की वजह से वो इस तरह से निकला इस शर्त के ऊपर कि हमास को भी निकाला गया और मतलब हमास को कहा गया कि वो कतर छोड़ दें। इसका बुनियादी पर्पस ये है कि सारा मुद्दा जो है वो हमास के ऊपर डाला जाए। आप अंदाजा करें ना, अपनों ने कितना बिट्रेल किया है। गजा में क्या कुछ नहीं हुआ और इस वक्त हो रहा है, उल्टा उन्हीं की लीडरशिप को ब्लेम करना, यह सफाकियत की वैसे इंतहा है। तो बहरहाल कतर निकलना चाह रहा था और मुद्दा जो है वो अमेरिकी दबाव के ऊपर फ़लस्तीनी लीडरशिप के ऊपर डाला गया कि ये तो इनकी वजह से मुज़ाकरात रुके हुए हैं, ये जिद के ऊपर अड़े हुए हैं, इसलिए मुज़ाकरात नहीं हो रहे। ठीक है, और इस स्टेटमेंट को जो कतर से आई है इसको वेलकम किया इसराइल ने कहा कि बिल्कुल ठीक किया कतर ने फ़लस्तीनी लीडरशिप को निकाल के, क्योंकि असल में यही जिम्मेदार है सीज़फायर ना होने के। अंदाज़ा करें, ये दुनिया है, ये दुनिया की अनारकी है और ये दुनिया का, इसलिए मैं कहता हूं यहां पर कोई किसी का सगा नहीं है। तो रेजिस्टेंस मौजूद है और रेजिस्टेंस ही लड़ रही है और रेजिस्टेंस ही इजराइल और उसके इत्तेहादियों को घुटनों के ऊपर लेकर आएगी। इनमें से किसी में दमखम नहीं है। अगर कतर ने निकलना ही था तो फिर निकल जाते, ये ज़रूरी था। मतलब क्या इतना भी रेजिस्ट नहीं कर सकते अमेरिका को कि उल्टा जो है वो मुद्दा फ़लस्तीनी लीडरशिप के ऊपर डाल रहे हैं? वो फ़लस्तीनी जो इस वक्त दुनिया की सबसे मजलूम कौम है, जो इतना ज़्यादा जुल्म बर्दाश्त कर रहे हैं और कोई उनकी मदद को नहीं आ रहा, उल्टा उन्हीं को ब्लेम। क्या आप सफाकियत के इंतहा देखें ना कि उनके लोग शहीद हो रहे हैं, बच्चे, औरतें, और उल्टा उन्हीं को ब्लेम किया जाना, यानी मजलूम के ऊपर जो है वो जालिम होने का इल्ज़ाम लगाना है। जो मजलूम है उसी को जालिम कहना, ये कितना बड़ा जुल्म है। तो ये इसलिए अच्छा नहीं हुआ। ठीक है, तो लेकिन आप देख लें, दुनिया सबको पता है कौन जिम्मेदार है, किसकी वजह से सीज़फायर नहीं हो रहा, तो बात बनेगी नहीं। अब जो भी ये टैक्टिक्स जो है वो चलते रहें, उल्टा जो भी फ़लस्तीन के खिलाफ जाएगा वो अपना नुकसान करेगा। अच्छा, अब जरा आगे चलते हैं। ट्रंप, यूक्रेन, मिडिल ईस्ट और यूरोप, सबसे बड़ी डिबेट है। ट्रंप के आने के बाद क्या होगा, यूक्रेन जंग का क्या होगा, यूरोप का क्या होगा, इजराइल का क्या होगा, मिडिल ईस्ट का क्या होगा, ये सबसे बड़ी डिबेट है। अब एक तरफ तो मिडिल ईस्ट के हवाले से डिस्कशन है कि मिडिल ईस्ट की जंग रुकती या नहीं रुकती, ईरान के साथ जंग हो जाएगी, क्या होगा, अभी तक अनसर्टेनिटी है क्योंकि ट्रंप की स्टेटमेंट नहीं आई है। ये बहुत इंटरेस्टिंग है, ट्रंप की मिडिल ईस्ट के ऊपर अभी तक कोई स्टेटमेंट नहीं आई है। हालांकि ट्रंप ने इतनी स्टेटमेंट जारी की है, उसने एक एक पॉलिसी अपनी वजह कर दी है, उसने अमेरिका में इतने महाज खोल दिए हैं और यूक्रेन की जंग और इधर उधर सारा कुछ उसने बताया है कि वो क्या करने जा रहा है। एक चीज उसने नहीं बताई, वो ये नहीं बताया कि मिडिल ईस्ट में वो क्या करने जा रहा है, इस जंग का जो है वो, इस जुल्म का जो है वो क्या करने जा रहा है। अगर हम यूक्रेन की बात करें तो ज़ेलेंस्की से कॉल के बाद ये ऐलान हो चुका है एलोन मस्क की जानिब से कि ये जंग जो है वो रुकने जा रही है। लेकिन यहां पर प्रॉब्लम है, ये देखें, ये सादा मामला नहीं है। 1 मिलियन कैजुअलिटीज यूक्रेन में हुई है, तो ये ऐसा नहीं होगा कि अच्छा ट्रंप ने कह दिया और वो चाहता है तो ये जंग रुक जाएगी। अभी इसमें बहुत सारे मामलात हैं और सबसे बड़ा मसला नेटो और यूरोप है। अब यूरोप को मसला यह है कि वो जंग को अफोर्ड भी नहीं कर सकता, वो जंग को जारी भी नहीं रख पा रहा अपनी इकॉनमी की वजह से, वो अफोर्ड भी नहीं करता। लेकिन वो मॉस्को के टर्म्स के ऊपर जंग को बंद भी नहीं करना चाहता, यानी जंग अफोर्ड भी नहीं कर रहा लेकिन जंग बंदी भी नहीं चाहता क्योंकि वो मॉस्को के टर्म्स के ऊपर होगी। अच्छा, वेरी इंटरेस्टिंग ये मामला है कि अगर हम मिडिल ईस्ट के अंदर देखें तो यूरोप सीज़फायर का मुतालबा कर रहा है लेकिन अमेरिका कुछ नहीं कर रहा। यूक्रेन की जंग में अब अमेरिका का पॉलिसी शिफ्ट आया है और वो जंग बंदी की बात कर रहा है। पहली बार अमेरिका की जानिब से जंग बंदी की बात हुई है, ये बात ज़हन में रखें। 2 साल जब से जंग चल रही है, फॉर द वेरी फर्स्ट टाइम अमेरिका से जंगबंदी की बात आई है खुलकर। तो यहां पर अब यूरोप कह रहा है कि वो जो है वो जंगबंदी नहीं करेंगे। अभी जो बहुत बड़ी खबर सामने आ रही है, आप जरा अंदाजा करें कि वेस्ट का इत्तेहाद है वो किस तरह से टूटने जा रहा है। वेस्ट का इत्तेहाद सिर्फ 96 घंटों के अंदर अंदर ट्रंप इंतजामिया के आने के बाद, इलेक्शन के बाद, यूरोप और ट्रंप इंतजामिया आमने सामने आ गई। यूरोप ने अनाउंस किया है कि वो एक्स को बैन करने जा रहा है, यानी ट्विटर को। और जो ट्रंप के वाइस प्रेसिडेंट हैं जेडी वांस, उन्होंने कहा कि वो नेटो से निकल जाएंगे। मतलब इससे बड़ी कोई खबर हो सकती है। जेडी वांस ने कहा है कि वो नेटो से ही निकल जाएंगे अगर यूरोप बंद करता है ट्विटर को। जरा देखिए, यूरोप वांट्स टू बैन एक्स एंड टिकटॉक। और फिर आगे उन्होंने बकायदा लिखा, through the application of European legal norm is a central task. We cannot place democratic discourse in the hands of Elon Musk
اینڈ چائنیز سافٹ ویئر، ٹک ٹاک چکے چائنا، تو ایلون مسک کا وہ کہہ رہے ہیں کہ اس کے ہاتھ میں ہم نہیں دے سکتے. اور ذرا دیکھیے وائس پریزیڈنٹ جے ڈی وانس says the United States could drop support for NATO if Europe tries to regulate Elon Musk X یعنی کہ ٹویٹر. اب ذرا اندازہ کریں یہ صرف ابھی 96 گھنٹے ہوئے ہیں، 96 گھنٹے اور یورپ اور امریکہ کی یہ حالت ہو گئی ہے. تو یورپ ویسے پالیسی شفٹ کر رہا ہے، امریکہ سے وہ الگ اپنے آپ کو دیکھ رہا ہے، اور امریکہ یہ سٹانس لے رہا ہے، یوکرین کی جنگ میں یہ پھڈا پڑ گیا ہے. تو یہ جو مغربی اتحاد تھا وہ اب آپس میں لڑ رہا ہے. اور اس لیے ہم کہتے ہیں کہ جب آپ ہارتے ہیں نا تو اتحاد ٹوٹتے ہیں. پھر وہ جو تاریخی الائنسز بھی ہوتے ہیں نا، تاریخی دوستیاں بھی ہوتی ہیں نا، وہاں پر بھی ڈویژنز آ جاتی ہیں، وہ بھی ٹوٹ جاتی ہیں. اور ابھی جو ایمسٹرڈیم میں واقعہ ہوا ہے اس میں جو مین سٹریم میڈیا تھا اس نے اسرائیلیوں کو وکٹم دکھانے کی کوشش کی، لیکن سوشل میڈیا نے ایکسپوز کیا، ٹک ٹاک نے، ٹویٹر نے. تو وہ بھی ایک چیز ہے، ٹھیک ہے نا. اب یہ بھی اسرائیلی لابی کا مطلب یہ بھی اوور لیئر کے اندر ہے. یورپ میں سوشل میڈیا نے ایکسپوز کیا تو وہ یہاں پر پابندی لگوانا چاہ رہے ہیں، وہاں وہ ٹرمپ کو چاہ رہے تھے، لیکن ٹرمپ کا جو وائس پریزیڈنٹ ہے وہ کہہ رہا ہے سوشل میڈیا کو بند کیا تو یہ کر دیں گے. تو یہ مطلب آپس میں ان کے جو کلیشز ہیں وہ اس وقت شروع ہو چکے ہیں. اب ذرا آپ دیکھیے یورپ اور یو کے کی اکانومی کی حالت. Over 1.7 million UK homes will not turn on heating this winter. More than half of the households cite growing living expenses as cause for not heating their houses. وہ جو سستی انرجی آ رہی تھی رشیا سے بند ہوئی، اور خبر یہ ہے کہ 17 لاکھ امریکہ کے گھر ہیٹر نہیں چلا سکیں گے. یہ ان کی اکانومی کی حالت ہے. German foreign minister explained that the money they sent to Ukraine was cut from schools and daycare centers, and also the German railways were not modernized, for example. جو پیسہ یوکرین کی جنگ میں بھیجا گیا جہاں پر 1 ملین کیجویلٹیز ہوئی، یوکرین کا بیڑا غرق ہو گیا، تباہ و برباد ہو گیا، جرمنی نے سکولز، ڈے کیئرز، ریلویز اور انفراسٹرکچر وہاں سے پیسہ نکال کے بھیجا ہے. یہ افورڈ کر رہا ہے جرمنی اور یورپ جنگ کو، اور یوکے افورڈ کر رہا ہے. مطلب ان کی حالت میزریبل ہوتی چلی جا رہی ہے. تو یہ مسئلہ ہے، افورڈ بھی نہیں کر پا رہے اور چلا بھی نہیں پا رہے، اور کہہ رہے ہیں ٹویٹر کو بند کریں گے تو امریکہ کہہ رہا ہے کہ پھر نیٹو سے نکل جائیں گے. تو یہ ادھر جو ہے نا مسائل ہیں. اور زیلنسکی کہہ رہا ہے کہ $300 بلین ہیں وہ مجھے دے دو جو رشیا کے فریز ہوئے ہیں. تو وہ کیسے ملیں گے؟ وہ تو نہیں مل سکتے، وہ تو ایک نئی جنگ کا آغاز ہوگا. اچھا، اسی درمیان خبر یہ ہے کہ سیریا سے ٹرمپ نکل سکتا ہے، فوجیں نکال سکتا ہے. ٹرمپ pushes to withdraw troops from northern Syria. یہ بہت بڑی خبر ہے، بہت بڑا دھچکا اسرائیل کو لگے گا اگر یہ ہونے جا رہا تو. اس لیے یہ بھول جائیں کہ نیتنیاہو چاہتا تھا ٹرمپ آئے گا. یہ ہم پہلے بھی بات کر رہے ہیں، دنیا کا میڈیا اور تھنک ٹینکس بات کر رہے ہیں. ٹرمپ جو ہے نا ایک بالکل نئی صورتحال کے اندر واپس آیا ہے، پاورفل پریزیڈنٹ کے طور پر واپس آیا ہے. بہت سارے لوگوں نے اس کو دھوکہ دیا تھا ان کے خلاف، اس کے، اور جس طرح سے امریکی عوام اس کو واپس لائی ہے اس کی ذمہ داریاں بالکل مختلف ہیں. جو 2016 میں کچھ اور تھا آج کچھ اور ہے. آج دنیا کے ڈائنامکس بالکل مختلف ہیں. تو ٹرمپ کو یو ٹرن لینے میں ویسے بھی کچھ زیادہ ٹائم نہیں لگتا ہے، اور اگر وہ پھر بھی جنگ کو بڑھاتا ہے تو وہ بھی ہم ڈسکس کر چکے ہیں کہ امریکہ کے اتنے کرائسس میں جنگ کو بڑھانا یہ اس کے جو امپائر ہے اس کے مکمل خاتمے کو مزید تیز کرے گا. اچھا، اب یہاں پر ایک اور کام ہوا ہے. ٹرمپ کی اسیسینیشن اٹیمپٹ ہوئی ہے یہ اس کے صدر بننے کے بعد. دیکھیں یہ ٹائم بہت نازک ہے، یہ بہت سیریس ہے. ایک بات تو یہ کلیئر ہے کہ ٹرمپ جو کچھ کر رہا ہے اندرونی طور پر اس کا اثر مڈل ایسٹ کے اوپر اور پوری دنیا کے اوپر، کیونکہ ٹرمپ نے جو جنگ ہے وہ ان مافیا کے خلاف لانچ کر دیا جو پوری دنیا کو چلاتے ہیں، پوری دنیا کے اوپر وہ اثر انداز ہوتے ہیں. ٹھیک ہے نا، ہم سب کی زندگیاں وہ جو ڈیپ سٹیٹ امریکہ میں بیٹھی ہے ان سے اثر انداز ہوتی ہے. ہماری سوچ، ہماری پروگریس، ہماری پراسپیرٹی. دیکھیں نا، ہم کام کرتے ہیں آفیسز میں، خاص ٹائم میں، سنڈے کو چھٹی ہوتی ہے، ایک سیلریز کا میکنزم ہے، اور کیا پہنتے ہیں، کیا کھاتے ہیں، ایک پورا سسٹم ہے جس کے اندر پوری دنیا رہتی ہے. اور کس نے ڈیزائن کیا ہے مجھے بتائیے یہ سسٹم؟ ٹھیک ہے. اور یہ جو جنگیں چھڑی جاتی ہیں اور ملینز آف لوگ اس سے متاثر ہوتے ہیں، کروڑوں لوگ متاثر ہوتے ہیں، اس کا ذمہ دار کون ہے؟ ٹھیک ہے. تو وہ اکانومیز کو مینج کرتے ہیں، اور اکانومی ہر انسان کو افیکٹ کرتی ہے. تو اس لیے ڈیپ سٹیٹ کے خلاف جنگ کا لانچ ہونا سمجھے کہ پوری دنیا افیکٹ ہونے جا رہی ہے. اچھا، تو یہ کوئی آسان کام نہیں ہے جو ٹرمپ نے شروع کیا ہے. اس سے پہلے جان ایف کینیڈی جس کو مار دیا گیا تھا، انہوں نے اتنا بڑا سٹانس لیا تھا کہ اندرونی طور پر اتنے بدلاؤ کا، تو ان کے ساتھ کیا ہوا؟
تو اب جو ٹرمپ نے یہ جو سٹانس لیا ہے اور یہ جو اندرونی طور پر نئی جنگ چھڑی ہے، اس کو معمولی نہ سمجھیے، یہ کوئی آسان چیز نہیں ہونے جا رہی، یہ بڑا نازک اور سیریس ٹائم ہے، اور زیادہ سیریس اس لیے ہے کہ ابھی وہ صدر الیکٹ ہوا ہے، 4 دن مشکل سے ہوئے ہیں، اور اس کے اوپر اسیسینیشن اٹیمپٹ ہو گئی ہے، اور اس سے بھی زیادہ خطرناک بات یہ ہے کہ الزام ایران کے اوپر لگا دیے گئے۔ ایف بی آئی نے کہا ہے کہ جناب ہم نے ایک پلاٹ انٹرسپٹ کیا ہے اور یہ ایران ہے اس کے پیچھے، حالانکہ اب کی بات ٹرمپ کا کوئی سٹیٹمنٹ نہیں آیا ایران کے خلاف۔ اس سے پہلے جب اس پر اٹیک ہوا تو اس نے کہا کہ یہ ایران نے کروایا ہے، لیکن ابھی ٹرمپ کا کوئی بیان نہیں سامنے آیا۔ لیکن آپ ذرا اندازہ کریں، یعنی ایف بی آئی خود سے، او بھائی کیا بے تکی بات ہے، ایران کیوں کرنا چاہے گا؟ ایران نے تو ابھی امن کا میسج ٹرمپ کو بھیجا ہے، ایران کو کیا لگے ٹرمپ سے؟ اور وہ بے وقوف ہے کہ ایک الیکٹڈ پریزیڈنٹ کو، امریکہ کو، وہ ایسا کرنا چاہے گا؟ پاگل ہے ایران ایسا کرے گا؟ ٹھیک ہے، تو خطرناک بات یہ ہے کہ اگر ٹرمپ کو کچھ ہوتا ہے، جو کہ میں آپ کو بتا رہا ہوں کہ اس نے پورے مافیا کے خلاف جنگ چھیڑ دیا، وہاں پر ڈرگ مافیا اور یہ جو اسلحہ والا مافیا اور پوری دنیا کو چلانے والا مافیا جن کی ٹریلینز آف ڈالرز ورتھ ہے، ان کے خلاف اس نے جنگ لانچ کر دی ہے، اور اس کے اوپر اسیسینیشن اٹیمپٹ ہوئی ہے، الزام ایران کے اوپر۔ اگر کچھ ہوا ٹرمپ کو تو ڈیپ سٹیٹ الزام لگائے گی ایران کے اوپر، تو اس لیے یہ نازک ٹائم ہے، ٹھیک ہے، اور انپریڈکٹیبل ٹائم ہے، اور یہ مڈل ایسٹ کی جنگ کا کیا ہوگا، یوکرین کی جنگ کا کیا ہوگا، آپ کچھ بھی نہیں کہہ سکتے۔ آپ یہ نہیں کہہ سکتے کہ ٹرمپ کے آنے کے بعد کوئی واپسی ہوگی اور عالمی جنگ سے دنیا بچ گئی، ابھی ایسا کچھ بھی نہیں ہوا ہے، ابھی بہت ساری رکاوٹیں ہیں۔ اگر ہم خاص کر فلسطینی تنازع کی بات کریں تو فلسطین کا تنازع فلسطینی ریاست سے حل ہوگا، تو کیا ٹرمپ فلسطینی ریاست دے سکتا ہے؟ نہیں دے سکتا، بالکل، اور وہ خود بھی ایسا کوئی ارادہ نہیں رکھتا، تو پھر یہ مسئلہ کیسے حل ہوگا؟ اس لیے یوکرین کی جنگ سے مڈل ایسٹ کا معاملہ زیادہ کمپلیکس ہے، وہاں پر تو چلو کوئی پلان ہے نا کس طرح، یہاں پر تو جو چیز ہے جس کے ذریعے معاملہ رکنا ہے وہ تو اس طرح مذاکرات کے ذریعے ہونے والی نہیں ہے، تو پھر کیا ہوگا؟ تو اس لیے بہت انسرٹینٹی ہے اور دنیا بہت نازک موڑ سے اس وقت گزر رہی ہے۔ دنیا امن کا پیغام ٹرمپ کو بھیج رہی ہے، لیکن ٹرمپ کی کیا انٹینشنز ہیں، وہ کیا کر پائے گا، یہ ابھی آنے والے دنوں میں مزید دیکھنا ہے۔ لیکن آپ دیکھ رہے ہیں کہ مغرب میں کلیشز، امریکہ اور یورپ آمنے سامنے آ رہے ہیں، اور یہ مطلب مغربی ہیجمنی کا اختتام ہے۔ تو یہ تازہ ترین تفصیلات ہیں جو آپ کے ساتھ شیئر کیا، اپنی رائے ضرور آگاہ کریں۔ جن لوگوں نے چینل کو سبسکرائب نہیں کیا ان سے ریکویسٹ کریں گے کہ چینل کو ضرور سبسکرائب کر لیں تاکہ ہر آنے والی ویڈیو آپ تک پہنچ سکے۔ اجازت دیجیے، اللہ حافظ۔